البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير. बार बार नजर खे तूं फेराए ॾिस, काथे बि झोल तोखे नज़र न ईंदो। ही करबला जो वाक़ियो बि दर हक़ीक़त वॾी हिकमत ते मबनी आहे। शहादत फजूल अमल ना है, बल्कि जान दी दी हुई उसी की थी। हक तो ये है कि हक अदा न हुआ। जीअं चयो आहे त ही जान बि उन जी ॾिनल आहे। उन अल्लाह जे दीन ते जेकॾहिं कुर्बान थी वञे त सची ॻाल्हि इहा आहे त असां अञा बि हक़ अदा न कयोसीं। इन जो मिसाल मां ॾींदो आहियां। मसलन वज़ीर आज़म साहब वारनि खे दावत ॾे त बाबा अचो, अव्हांखे ज़मीनूं विरहाइबियूं, अव्हां कराची या हैदराबाद अचो, फिलाणी तारीख़ ते अव्हांखे दावत बि आहे, मानी बि खाराइबी। पोइ हितां माण्हू निकिरी पिया, के पंहिंजे साइकिल मोटर ते हलण लॻा, के साइकिल ते सवार थी करे त असां हैदराबाद 5-10 ॾींहंनि में पहुची वेंदासीं। के माण्हू वेगन ऐं के पंहिंजी सवारी कार ते चढ़ी पिया। कम जे लाइ वज़ीर आज़म साहब हेलीकॉप्टर मोकिलियो त अव्हां पंहिंजे घर मां इन हेलीकॉप्टर सवार थी मुंहिंजी दावत में शरीक थियो। ज़ाहिर आहे त सभ खां पंहिंजी मंज़िल ते जेको जल्दी पहुचे थो पियो उनखे कामयाब लिखियो वेंदो। मुस्लमान जी मंज़िल जन्नत आहे, असांजो वतन बि उहा। इन मुतालिक हदीस भी आहे नबी करीम पान फरमा हुब्बुल वतन मिनल ईमान। वतन जी मोहब्बत ईमान आहे। वतन छा आहे? ही दुनिया वतन त न आहे। आदम खे पैदा करे जन्नत में रखियो वियो त असल वतन आदम जो जन्नत आहे। जीअं कंहिं अल्लाह वारे चयो त मां हिन दुनिया खे छा कंदुसि। हुज़ूर जन भी फरमा कुन फि दुनिया का अन्नका गरीब औ आबिर सबील। दुनिया में ईअं रहो ॼण त मुसाफ़िर हूंदो आहे, ही राह गुज़र आहे। असल तोखे वतन ऐं माग ते मोटणो आहे। उहो वतन मोमिन जो जन्नत आहे। पोइ कंहिं अल्लाह वारे चयो जन संदरा बदा हिन साहे तन खे डूंगर डोरण छाहे वेंदुसि के चढ़नि ॾे काहे मुंहिंजो शहर छाहे। फरमाओ जंहिं चेल में संदरा छिके ॿधा आहिनि उनखे तकलीफ़ दे रस्तो काथे थो रोके सघे। हिन भंभोर खे छा कबो? भंभोर माना दुनिया। वेंदुसि के चढ़नि ॾे काहे मुंहिंजो शहर भंभोर सां छाहे। त असल वतन मोमिन जी भली दुनिया जा बंगला बनाए, ज़मीनूं ठाहे, ही ठाहे, आख़िर मौत ईंदो ऐं मौत खां पोइ मोमिन जी जेका मंज़िल आहे उहा जन्नत पहुचणु आहे। त सभिनी खे जॾहिं जन्नत पहुचणु आहे त सभ खां कामयाब उहा आहे जेको मतलूब ते पंहिंजे मक़सद ते जल्दी पहुचे। हिकिड़ा माण्हू निमाज़ रोज़े सां जन्नत खे हासिल कनि था। इहो ईअं आहे ॼण साइकिल ऐं साइकिल मोटर ते आस्ते आस्ते इहे बि जन्नत पहुचंदा। बिस्तरो कुले ते आहे, इहे बि जन्नत हलनि था। पर हिकिड़ा उहे मुजाहिद आहिनि जेके कलिमत हक़िन इंद सुल्तानिल जाए ज़ालिम जी दीवार बणिजी था वञनि ऐं हक़ जो आवाज़ हुनजे साम्हूं था आणनि। यकीनन उन्हनि जी गिरफ़्तारी, उन्हनि जो मौत, उन्हनि जी शहादत। पर हू सम्झनि था त जेकॾहिं ईअं थियो त इहो असांजी ख़ुशनसीबी आहे। छो त मंज़िल ते असां जल्दी पहुचंदासीं। शहादत सां जेका मंज़िल जन्नत जी आहे इंतिहाई ईअं आहे ॼण त हेलीकॉप्टर जे ज़रिए जल्दी पंहिंजे मतलूब ते पहुची वियो, दावत में शरीक थी वियो। ऐं ॿिए नंबर में
हिकिड़ी तरफ़ हुज़ूर जन जे लाइ आहे वलसौफ युतीक रब्बुक फतरदा, ऐं मुहम्मद करीम अरबी असां तोखे उहो कुझु ॾींदासीं जो तोखे रब पंहिंजो राज़ी करे छॾींदो। इमाम जाफर सादिक रहमतुल्लाह अलैह फरमायो, तव्हां चवंदा आहियो ला तक़नतू मिन रहमतिल्लाह, इहा आयत अज़ीम आहे, आयत गुनाहगारनि जे लाइ, त अल्लाह जी रहमत खां नाउमीद न थियो। इन अल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ, अल्लाह उनजा गुनाह सभु माफ़ करे छॾींदो। इहा अज़ीम आयत आहे, पर असां अहल आहे वलसौफ युतीक रब्बुक फतरज़ा, ऐं सोना मोहम्मद जल्दी तोखे रब उहो कुझु इनायत कंदो जो तोखे राज़ी करे छॾींदो। यानी अल्लाह जो वाइदो आहे त मां मुहम्मद मुस्तफ़ा खे राज़ी कंदुसि। ऐं हज़रत इमाम साहब फरमायो, इमाम जाफर रहमतुल्लाह अलैह फरमायो त हुज़ूर एतिरे ताईं राज़ी न थींदो जेतिरे ताईं तमामु पंहिंजे गुनहगार उम्मतिन खे जन्नत न वठी वञे। हदीस में ईंदो आहे, अंबिया जन्नत जे दरवाज़े ते पहुची वेंदा, चवंदा चाबी खणी अचो त दरवाज़ो खुले असां दाख़िल थियूं। फ़रिश्ता चवंदा चाबी असां वटि न आहे, चाबी आख़िरी नबी मुहम्मद मुस्तफ़ा जे हथ में आहे। चवंदा हुनखे वठी अचो, देरि थी वई आहे, चाबी खुले। फ़रिश्ता जवाब ॾींदा साईं उहो एतिरे ताईं उम्मत खे जन्नत जे दरवाज़े ते न वठी अचे, उहो एतिरे ताईं राज़ी न थींदो। वलसौफ युतीक रब्बुक फतरज़ा, हिकु तरफ़ तवज्जो सां राजो, हिकु तरफ़ वाइदो आहे अल्लाह जो त ऐं नबी असां तोखे राज़ी कंदासीं, ॿिए तरफ़ हुज़ूर जी ही तमन्ना आहे वदितु अन उक़्तल फी सबीलिल्लाह सुम्मा उहया सुम्मा उक़्तल सुम्मा उहया सुम्मा उक़्तल, 3 दफ़ा मुंहिंजी दिलि थी चाहे मां अल्लाह जे रस्ते में शहीद थी वञा, वरी ज़िंदगी मिले, वरी शहीद थी वञा, वरी ज़िंदगी मिले, वरी शहीद थी वञा। 3 दफ़ा इहे लफ़्ज़ फरमाया, मुस्लिम शरीफ़ जी रिवायत। हुज़ूर जी तमन्ना आहे शहादत जी तमन्ना, ऐं मैदान जंग में शहीद थियण इहो नबीअ जो शान न आहे। छो त क़ुरान शरीफ़ जी ॿी आयत आहे, कतबल्लाहु लअग़लिबन्न अना व रुसुली, अल्लाह लिखी छॾियो आहे त असां ऐं मुंहिंजा रसूल जंग जे मैदान में कॾहिं मग़लूब न थींदा, ग़ालिबी ग़ालिब रहंदा। मग़लूबियत उन्हनि ते न ईंदी, शहीद थियनि त मग़लूब थी वञनि। त जंग जे मैदान में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे उहा शहादत जंहिंजी तमन्ना करे रहिया आहिनि, उहा त मुयसर इन आयत तहत थी नथी सघे। हाणे आख़िर इहा शहादत कीअं मिले? ऐं शहादत बि 3 दफ़ा घुरी अथनि, जंहिंमें जम कसीर हुजणु ज़रूरी आहे। इन शहादत जी तमन्ना खे अल्लाह खे पूरो बि करणो आहे, छो त वलसौफ युतीक रब्बुक फतरज़ा, अल्लाह जो वाइदो आहे त नबी असां तोखे राज़ी कंदासीं, जेका तुंहिंजी तमन्ना आहे पूरी थींदी। पोइ इन तमन्ना खे अल्लाह खे पूरो करणो हो इन अंदाज में जो हुज़ूर जन फरमायो, अल हुसैन मिन्नी व अना मिन हुसैन, हुसैन मुंहिंजे मुंहुं मंझां आहे, मां हुसैन मंझां आहियां। मुंहिंजो उन सां एॾो गहरो रिश्तो आहे, ही मुंहिंजे जिस्म जा अज्ज़ा ऐं टुकड़ा शाहपारा आहिनि। ही मुंहिंजा ख़ुशबूदार गुल आहिनि। हुज़ूर जन पंहिंजे जिस्म जो टुकड़ो ॿुधाए करे इहा कैफ़ियत वधाए छॾी। हाणे उहो मंज़र थो अचे साम्हूं, हज़रत हुसैन खां ज़ोरी बैयत वठण जे लाइ यज़ीद जो पैगाम वलीद ॾांहुं अचे थो। वलीद उहो गवर्नर आहे मदीने जो, हुन ॾांहुं पैगाम थो अचे त अवां हिननि ॿिन्ही ते सख़्ती करे हिन खां वठो। उहो राति जो हज़रत जन खे अर्ज़ थो करे, साईं सख़्तीअ जो आहे आर्डर मथां, तव्हां बैयत कयो। फरमा मां ईअं कुंड में बैयत न कंदुसि, कयमि त मुंहिंजी ऐलानिया बैयत हूंदी, तंहिंजे करे मूंखे हाल फ़िलहाल छॾे ॾियो। पोइ ॾिठूं त मूंखे हिते ही रहण कोन छॾींदा। हिकु आहे सर्द भरे
मदीने जे वतन खां मोकिलाइनि था। ताहिराना निगाह विझी मदीने खे ॾिसनि था। उहो मदीनो जंहिंजे लाइ हुज़ूर जन अल्लाहुम्मा हबीबुल मदीना, अल्लाह असांखे मदीने जी मुहब्बत इनायत फरमा। मदीने जी मुहब्बत ॼण मुहम्मदी मुस्तफ़ा जी मुहब्बत आहे। उहो अज़ीम मदीनो जंहिंखे तीबा ताबा चयो वियो, उहो मदीनो जंहिंजे लाइ हुज़ूर जन बरकत जी दुआ घुरी। हुसैन उन मदीने ॾांहुं निगाह विझनि था। थोरी हिकिड़ी ब्रेक खां बाद में इन वाक़े ते वरी रोशनी विझूं था। अखिड़े इमाम अॻवान इमाम हसन जी क़बर ते अचनि था। उन्हनि ते सलातो सलाम पढ़ी, उन्हनि ते उन्हनि जी क़बरनि जे मथां अलविदाई निगाह विझी हज़रत हुसैन हुज़ूर जन जी आख़िरी ज़ियारत जे लाइ वरी अचनि था। फरमायो, नाना न छॾियो, मूंखे मदीने में रहण न छॾियो वियो। मां न छॾियां हा मदीनो, पर मदीनो छॾायो वियो। हीअ चवंदे रोई पिया ऐं इन अंदाज़ में निंड जी झुलकी अची वई। ख्वाब में ॾिसनि था त हुज़ूर जन मौजूद आहिनि। मुंहिंजो वालिद माजिद हैदर करार भी मौजूद आहे, बीबी फातिमा ज़हरा भी। फरमायो, पुट हुसैन देर करे छॾी थी, असां त इंतज़ार में आहियूं, तुंहिंजो रोज़ो त असां वटि खुलंदो। बसि सम्झी विया। उन ख्वाब हिकिड़े क़िस्म जो दिलो दिमाग़ ते अजीब असर सटियो। शहादत जो शौक़ लबरेज थी वियो। मोहम्मद बिन हनीफा जंहिंखे बाज़ूए हैदरी अल्लाह ताला अता फरमाए, ही हज़रत हुसैन जो भाउ, वो कुछ नसीहतूं करे थो, हज़रत खे रोकण जी कोशिश करे थो, कुछ ॻाल्हियूं सम्झाए थो। इहो मोहम्मद बिन हनीफा उहो हो हनीफा हज़रत हैदर करार जी हिकिड़ी घरवारी सिंधण हुई। उन मंझां मोहम्मद बिन हनीफा पैदा थियो, जंहिंमें बाज़ूए हैदरी ऐं कुवते हैदरी हुई। कुछ कैफ़ियतूं रोकण जूं या मके में रहण जूं उहे नसीहतूं करे थो, पर मां मूं ख्वाब ॾिठो आहे, मूंखे छॾियो त हाणे कलमे हक़ चवंदो वञा। पोइ ही मदीने खां निगाह भरे हसरत जी निकिरनि था, मके शरीफ़ में पहुचनि था, तवाफ़ कनि था, उमरो कनि था। ही ज़िलहज जी उहे हज वारियूं तारीख़ूं आहिनि। इब्तिदाई ज़िलहज जी पहिरीं तारीख़ूं आहिनि। मके शरीफ़ में हज़रत पहुचनि था त तमामु घणा ख़त था अचनि कूफे खां। सुलेमान बिन सर्द उन वॾा ख़त लिखिया, वॾा नाला लिखिया। 1 लख ख़तनि जो अंबार आयो, असां बे इमाम आहियूं। अब्दुल्ला इब्न अब्बास हज़रत हुसैन ॾे अचनि था। फरमायो, कूफी उहे माण्हू आहिनि जन हैदर करार जे मथां हमिलो कयो निमाज़ जे दौरान। तव्हांजे बिरादर हज़रत हसन खे खंजर जो वार कयो, मुसल्लो खसे विया। इन्हनि ते कहिड़ो एतबार आहे? उन्हनि ॾे अवां लिखो, यज़ीद जे वालीअ खे कूफे मां कढो त पोइ मां ईंदुसि। वाली बि उन्हनि जो मौजूदु आहे, तव्हांखे बि घुराइनि था। इहो मुनासिब न आहे। वञो, जेकॾहिं वञो त पोइ नंढड़नि खे न वठी वञो। ईअं न थिए जीअं उस्मान गनी पंहिंजे बचनि जे विच में शहीद थी वियो, ईअं अव्हां खे बि शहादत न मुयसर थिए। फरमाओ, तूं मुंहिंजे लाइ भली नसीहत कई, पर यार जेके दीन जे आवाज़ लॻाए मूंखे सॾे रहिया आहिनि, आख़िर उन्हनि खे मां बेयारो मदद कीअं छॾियां? मुंहिंजो ज़मीर गुवारा नथो करे। पर पोइ बि मां मुस्लिम बिन अकील खे मोकिलियां थो, हज़रत जो सौटो मुस्लिम बिन अकील खे मोकिलियां थो। उहो हालात खे ॾिसे वञे। हज़रत मुस्लिम बिन अकील हितां वियो, रस्तो भुलाइजी वियो। बहरहाल वॾी तकलीफ़नि सां उते पहुतो।
40,000 माण्हुनि मुस्लिम बिन अकील जे हथ ते बैयत कई त असां लड़ाई लड़ंदासीं। हज़रत मुस्लिम बिन अकील हिननि जो इहो ज़ौक़ शौक़ कूफिन जो ॾिसी करे हज़रत ॾांहुं ख़त बि लिखी छॾियो, अचो फिज़ा हमवार आहे। पोयां उते जेको बशीर जेको कूफे जो गवर्नर हो वो नरम मिजाज, उन तकलीफ़ न ॾिनी हज़रत मुस्लिम बिन अकील खे। इहा यज़ीद ताईं ख़बर पहुती, हुन कूफे जे गवर्नर खे तब्दील करे छॾियो। उते उबैदुल्लाह इब्न ज़ियाद जेको अहल बैत जो दुश्मन हो उनखे मुक़ररु करे छॾियो। उन जे अचण सां ई माण्हुनि सम्झो त शायदि हज़रत इमाम हुसैन अची वियो। हू अरबी लुबादे में अचे पियो, कुबा ओढ़ियूं पियो अचे। माण्हू यब्न रसूल अल्लाह, अस्सलाम वालेकुम यब्न रसूल अल्लाह जा नारा पिया हणनि। ऐं रसूल अल्लाह जा बचड़ा, असां बेयारो मददगार, तव्हां सुठो थियो अची वियो। हालांकि उहो हुयो उबैदुल्लाह इब्न ज़ियाद ज़ालिम। उनखे सारी हक़ीक़त सम्झ में अची वई त माण्हुनि जो फिकिर केतिरो तब्दील थियल आहे। ख़ुतबो ॾिनई, वॾनि माण्हुनि खे लालचूं ॾिनई, रईअ जी ज़मीननि जूं कैफ़ियतूं सम्झायईं त ख़बरदार, ऐं शाम खां वॾो फ़ौज थो अचे, लश्कर थो अचे, बची न सघंदा, उन्हनि खे डिॼायईं। एतिरी क़दर कैफ़ियत थी जो मुस्लिम बिन अकील जॾहिं ललकारे निकिरी आयो, निमाज़ पढ़ी त पहिरियों 40,000 माण्हू गॾु थिया। निमाज़ खां सलाम वरायूं त 3 माण्हू बीठा। वरी सुन्नतूं अदा कयूं त उहे बि माण्हू। हज़रत मुस्लिम बिन अकील घिटियूं बि न पियो सुहिणो थी सघे, कोई ॿुधाइण वारो न हुजे, हिकिड़ी घिटीअ में अची बीठा। औरत पुछो, पुट केरु आहे तूं? हिते राति थी वई आहे, छो बीठो आहे? फरमायो, मां उहो मुसाफ़िर आहियां जंहिंजी का मंज़िल नज़र नथी अचे। मुंहिंजो त कोई हिते सुञाणू कोन थो नज़र अचे। मूंखे त बेयारो मददगार छॾे वियो आहे। इन कैफ़ियत सां हिनखे उन जो रखियो, पर उन जो पुटु जेको हो अशअस, उहो उन उबैदुल्लाह इब्न ज़ियाद जो ख़ासि नुमाइंदो एलिजी हो। हुनखे जॾहिं ख़बर पई त हू फ़ौज वठी आयो। हज़रत खे ठॻीअ सां गिरफ़्तार कयो वियो ऐं शहीद करे छॾियो वियो मुख़्तसरन। हज़रत चयो त मुंहिंजी इहा ख़बर त पहुचाइजो। हज़रत इमाम ते रस्ते में इहा ख़बर पहुती त मुस्लिम खे शहीद कयो वियो। मुस्लिम जा पुट उथी बीठा, ला ख़ैर बाद हयातिल मुस्लिम, अबे जी मुस्लिम जी हयात खां पोइ कहिड़ी भलाई आहे साईं, हलंदासीं असां बि मैदान बनायूं। त हज़रत इमाम बि फरमायो त ला ख़ैर बाद हयातिकुम, तव्हांजी ज़िंदगीअ खां पोइ ॿी कहिड़ी ख़ैर जी ॻाल्हि आहे, हलो त मां बि हलांसि। उहे तेज़ीअ सां मुख़्तलिफ़ मंज़िलनि ते पहुचंदा। जॾहिं कूफे जे क़रीब करबला जे मैदान जे वेझो थिया आहिनि, मुख़्तलिफ़ ख़ीमा लॻाया। पोइ पुछूं त हीअ ज़मीन कहिड़ी आहे? चयो त हीअ असांजे रहण जी न आहे। नेठि अची ही करबला वारी ज़मीन ते बीठा आहिनि। करबलतुन कन लिखियो आहे त ॿूटे जो नालो आहे, कर लिखियो आहे करबलतुन जी माना साफ़। त हज़रत खे चयो त ही करबल आहे। फरमायो करबो बला माना मुसीबत ऐं तकलीफ़। उते हिननि ख़ीमाज़नी कई आहे। इते उबैदुल्लाह इब्न ज़ियाद जे एलचिन उन्हनि फ़ौजनि अची रोकियो आहे, जंहिंजो साद अमर बिन साद बिन अमर इहो वॾो थी आयो। हुर आयो, पर हुर जल्दी तब्दील थी वियो, हज़रत जी फ़ौज में शामिल थी वियो। बहरहाल हिकिड़ो अज़ीम सामियो हो। ॻाल्हियूं हलियूं जंहिंमें हज़रत जन उन्हनि खे पेशकशूं बि कुझु कयूं, पर हिननि ज़ालिमनि कुझु न ॿुधो। उन्हनि चयो त असांजे हथ ते यज़ीद लाइ बैयत कर। पर ईअं न थींदो, ही जिस्म में जान हिकु दफ़े मिली आहे, ज़रूर वेंदी। मां बातिल जी बैयत कयां, ईअं न थींदो। बहरहाल मथो सख़्तीअ जा आर्डर अचण लॻा। सती उहो फ़रात जंहिंखां दुनिया जा कुता त पाणी पीअनि पिया, पर आली रसूल
पाणीअ खां महरूमीअ जो कैफ़ियत पई रखे।